ए बुआ, किसे ठाड़ हो गे नोनी? पानी वानी पूछ। आपके तरफ पानी गिरा है कि नहीं? ये बुआ, करम नी फाट जथे ने, नाक ला कोटा डारे, गोजा। या, ये काय टूरी मन कस रोथस रे? अई, ये काय जब ले आए तब ले रोए जात हे, काय होइस जी? अरे चुप ना रे, हई, पिचिर पिचिर रोवत हस ते, एक जगह नहीं होइस तो का होगे, अउ दूसर जगह ट्राई करबो। काबर अतेक रोवत हे ममा भैया, अउ कहाँ गे रहे हो? अई, चुप ना, चुप ना बाबू, चुप ना गा, हई, देख तो रो रो के आँखी लाल हो गे ने, चुप बेटा, चुप। चुप ना भैया, काबर रोवत हस? ते चुप नहीं तो महू रो देहूँ। या, ते एक झन रोवत हे त नहीं बनत का भांचा, हई, तहूँ रोबे, ते काबर रोबे फालतू फालतू? त भैया ह काबर रोवत हे? अई, भांचा सही तो कहात हे, काबर रोवत हे बता देव ना। अरे कहीं नहीं यार, फेर रिजेक्ट हो गे तेकर नाम से रोवत हे। अई, फेर नहीं होइस। काला नहीं होइस कथस ममा? अई, चुप ना गा, कैसे करथस हई? अरे यार, बंद कर दो तो रोना धोना ला, हई, अउ दूसर जगह ट्राई करबो कहात हों ता। अई, हमर बेटा के फिक्स होय रतिस, त यहू ह भाग ले रतिस ना। ता गा, एकरो फिक्स होतिस त यहू ह भाग ले रतिस। काय में भाग ले रतिस कि भाग जाय रतिस कथस ममा? अरे, तोर भैया के घलो फिक्स हो जाय रतिस, त यहू ह मिशन सिंदूर में भाग नहीं ले रतिस भांचा। अच्छा, भैया हा सेना में भर्ती होय के तैयारी करत हे का सोचथे, अउ मोला नहीं बतावत हे। भैया, भैया, चुप रह ना, ए दारी जरूर होही, महू जाहूँ तो संग में। ते जाके काय करबे? तोर तो उमर नहीं होय हे। ममा, ममा, भैया ल कह ना, ए दारी महू जाहूँ। तोर भैया सही कहात भांचा, हई, तोर तो अभी उमर नहीं होय हे, तोर अभी कहाँ सिलेक्शन होही? अई, तोर भैया के सिलेक्शन नहीं होत हे, तोर कहाँ ले होही भांचा? हव, मोर तो उमर भी कम हे अउ हाइट भी कम हे। ले चुप भैया चुप, ए दारी अच्छा से तैयारी करबे, ए दारी जरूर होही। अरे चुप ना यार, होगे, काय पिनिन पिनिन करत हस, हई? तोर बाबू सही कहाथे रे बेटा, चुपचाप रह, हई, एक जगह नहीं होइस तो नहीं होइस, अउ दूसरा जगह ट्राई करबे गा। ममा, ममा, ए दारी महू लेगबे ना, महू देखहूँ। ए, तोला अभी ले कोन देखाही भांचा, तोर उमर नहीं होय हे अउ। तोर अभी नहीं होय भांचा, हई, अभी तोर उमर नहीं होय हे। हव, सेना में भर्ती होय बर तो 18 साल लागथे, अउ मोर तो अभी नहीं होय हे। बाबू, अब मैं कोई करा नहीं जाओं, अब मैं नहीं करूँ। या, अइसने हिम्मत हारबे थोड़ी होही जी, हई, नहीं पढ़ा हे का गुरुजी हा? कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। अई, सही कहाथे बेटा तोर बाबू हा, हई, अउ जाबे गा। का रे बैसाखू, घर में हवस का रे? अरे ले चुप, आंसू आंसू ल बंद कर, ओ तोर बाबा घलो आवत हे। भैया चुप ना, ओदे बाबा घलो आ गे। या, बैसाखू, कैसे बिदा होवत हे, कस रोवत हस रे? अरे देख ना गा, नहीं होइस कही के फिसिर फिसिर रोतेच हे बिया हा। या, रोबे त कैसे होही गा, हई, ले, अब भाग दौड़ में कुछ कमी थोड़ी हे भाई, हई, ले, ए दारी अउ अच्छा तैयारी करबो, अउ अच्छा भाग दौड़ करबे, त फिर जाबो। भाग दौड़ करे लागथे कहाथे, मतलब पक्का सेना में भर्ती करे बर हरे। ले बेटा चुप, चुप हो जा, चुप। मैं अब नहीं जाऊँ। अरे, एके बार में थोड़ी हो जाथे गा, हई? बैसाखू, रोवत काबर हस गा, हई? अरे, फाइनल हो जातिस ना, त मिशन सिंदूर ह कंप्लीट हो जातिस, अइसे कहाथे। अब तो पक्का यकीन होगे, मिशन सिंदूर कहाथे, मतलब वो लड़ाई में यहू भाग ले रहतिस। अरे, एक जगह नहीं होइस, तेला भुला जाना, हई? एक जगह से अउ संदेश आए हे, बाबू को बता देना कहे हे। फरक पड़त हे, एमन तो बाबू को बता देना कथे, ओमन तो उसको बता देना कि छोड़े रहिस हे। बाबू को बता देना कहाँ किहिस गा, ओमन दूसरा ल बता देना कहे रहिस हे। अरे ते नहीं जानस गा, अभी लइका हस, कई ठन चीज ला कोड वर्ड में बात करे लागथे। हाव भांचा, ते अभी नहीं जानस। आई, कहाँ के हरे? बिलासपुर भर्ती हरे। त काय संदेश भेजे हे? बाबू को बता देना कहिके संदेश भेजे हे। जाबो का? उहाँ जाबो त मिशन कंप्लीट हो जाही कस लागत हे। वाह, त ये तो हमार चुनौती हे गा, हैं? संदेश भेजे हे, बता देना कहिके, त जाए ल लागही रे भाई। आई, ले बेटा, अब खुश हो जा, काली अउ जाहू दे। ओ, काली घलो रिजेक्ट हो जाही ता? नी होय न भैया, अच्छा सोच राख ना, बी पॉजिटिव। अउ काली ना महू जाहूँ। ममा, ममा, महू लेगहू न काली? आई, अब्बड़ कहाथे जी लइका ह, यहू लेग जाहूँ, यहू ह देख के आही। हाँ ले, काली तहूँ चल देबे हमर मन संग। ममा, महू है ना, बड़े होके सेना बनहूँ। अरे का बनबे, कैसे बनबे? पहली बड़े तो हो जा भांचा। भैया, आप चुप हो जा ना, काली तो जाबो कहाथे। ले ता, काली कामे जाना है अउ के बजे जाना है, चल बताहू। मैं नहीं जाऊँ, अब फिर रिजेक्ट हो जाही ता। अरे नहीं होय ना, ए दारी के हाँ पक्का खबर आए हे, बता देना कहे हे ता। आई, ए माता रानी कृपा करे, ए दारी हो जातिस बने मोर बेटा के। ए दारी जरूर होही वो, जरूर कंप्लीट होही मिशन सिंदूर। ले रे, चुप हो, अरे सुनेस नहीं, है, काली ले, काली चलबो सबो झन, चलो। अरे, घुम, घुम। बने भगा ना मामा, बने तेज भगा ना। चुपचाप बैठ ना भांचा, डुगडुगी हरव कतक भागही। मामा, हमन सही बिलासपुर जात हन ना? त ठा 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 के बिलासपुर कति करा हे गा? हैं? सहीच के बिलासपुर तो जात हन। मामा, मामा, बिलासपुर जात हन ना, त मोला एक ठन गाना याद आथे। गाना वाना मत सुना, दिमाग खराब करे बा। ले सुना, टाइम पास होही, सुनावन दे ना, रहन दे, ओकर गला तो खराब होही, तोला का करना है? मामा, सुनाओ। अब मत सुना कहूँ तभे ले सुनाबे भांचा, ले सुना। सही में सुनाओ मामा। वाह, सुनात कहात ले सुना ना। रे, तैं बिलासपुरहिन अस, अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी खपे हे सबले बढ़िया। बने समय में बने असन गाना ला गात हस। ओकरेच बर तो जावत हन गा। ये डोकरा साले फेर कंफ्यूज करत हे मोला। सुन ना भाई, ये तोर गाना वाना बंद कर ना यार, टेंशन आथे मोला। ये वाला पसंद नहीं आथे तो दूसरा वाला गाओं का भैया? ले दूसरा वाला गा। बिहाव वाला जोड़ी वोड़ी वाला गाए त उसने चकाथे, सैनिक वाला गान दे। ले ना गा ना गा, कैसे चुप हो गए? हाँ, गात हँव ना। हिल डुल झन ना भांचा, है, चुपचाप गा। ले सुना। संदेसे आते हैं। आए तो रहिस हे। हमें तड़पाते हैं। तड़पाए रहिस हे। वो पूछे जाते हैं। हव, पूछे रहिन ना, एक एक झन ला पूछे रहिन। एक तो गाना गात हे तेमे मोर दिमाग खराब होत हे, अउ ते काय बीच बीच में गोठिया देवत हस, गावन दे चुपचाप। अरे तुमन नहीं समझो, जाने समझइया ह समझत हे। मामा, ए दारी सिलेक्शन हो जाही, त मिशन सिंदूर कंप्लीट हो जाही ना? हव, यहू ह अब समझिस ने कस लागत हे बिया ह। अरे, घुर्र, घुर्र, डिग, डिग, डिग। ते चुपचाप बैठ ना यार। मामा, मामा, भैया के फिक्स हो जाही, त वहू ह गोली चलाही ना? चल बा, वइसने वइसने नहीं गोठियाए। ते चुपचाप बैठ तो भांचा, दिमाग खराब मत कर। हाँ ना मामा, चलाही। ढिचू, ढिचू, डिग, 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 ढिचू, ढिचू, ठिउ, ठिउ। ते ना मोर दिमाग ला खराब मत कर, चुपचाप बैठ। महू बड़े हो जाहूँ ना, महू गोली चलाहूँ। ये बिया तो सबो ल जानथे कस लागथे। कतेक दूर बांचिस अउ गा, एकर कचर कचर के सेती ले जल्दी पहुंचबे ते ठीक होही। ये दे तो एक कनिक अउ बांचे हे, एक एक कनिक चलाऊ। अरे, पहुंचने वाले हैं। ओ दे, दिखत नहीं हरे, वही कर ले खड़ा करबे। अरे, पहुंच गए। के बजे देख तो गा? 1 बज के 44 मिनट होत हे। 1:44 PM कि AM? अरे PM होय कि AM होय, चल ना। हाँसना हे कस लागथे। चुपचाप बैठ ना, ते काबर हंसत हस? सब्बो झन हंसिस त महू हंस देव। अरे वो लइका हे, अभी कहीं नहीं जाने। त ले। ए बुआ, मैं का कहत रहें, आय में कुछ तकलीफ तो नहीं होइस? नहीं, नहीं। ए, मोला होइस हे तकलीफ। आई, ई बुआ, का तकलीफ होइस बाबू तोला? मोला आगू में उखरू बैठात रहिसे। बैठे बैठे मोर कुला पिरा गे। ए बुआ, मैं उसने तकलीफ नहीं कहत हूँ बाबू, बने बने आय कि नहीं कहत हूँ। सब बढ़िया, बढ़िया हे सगा सब। ए मन एला सगा सगा काबर कथे? हैं? इहाँ सगा बनाए बर आए हे कि कहीं अप्रोच करवाए बर आए हे? संदेश भेजे रहेंव, बता देना कहिके, त एदे आए हन। ए बुआ, बने करो आ गो त, इसने आए जाए ले सिने बनथे। हव, हव। ले, हमार कोती ले तो हाँ कहत हन, तुहार कोती ले किसे कहत हो तेला कह। एक बार देख लेतेन त फिर बने होतिस। ए साले डोकरा काला देखे बर कथे, हैं? सेना भर्ती में काला देखही? ए बुआ, हमें का लुका चोरी, नी देखाबो, देखाच के। हव, हव। कति बाबू हरे, ओ छेद में बैठे हे ते हरे कि कोना कस बैठे हे ते हरे? कोना कस, नी, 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 चुपचाप बैठे हे ते हरे। ये किसे कुछु नी कथा कहत हस बाबू? काहे, कालीच रिजेक्ट हो गे, तेकर नाम से टेंशन में हे। ए बुआ, अउ कति करा गे रहो जो रिजेक्ट होए हे? अरे वो भर्ती हो गे रही तेला कहत हे। ए साले डोकरा फेर कंफ्यूज करत हे मोला। ते चुपचाप बैठ ना यार। भैया, भैया एक ठन बात बता ना। कुछु कहत हे का बाबू हा? झाड़ा झुड़ी लागत हे का? नहीं। ए साले डोकरा प्रश्न पूछ पूछ के अउ कंफ्यूज करत जात हे। त सगा फिक्स हो जातिस, त हमरो मिशन कंप्लीट हो जातिस। मामा, ये बड़े साहब हरे का? ये फिक्स करथे। हव, अभी तो यही बड़े साहब हे गा, यही फिक्स करही। ए बुआ, मोला कति करा साहब कथो गा? आप तो साहबेच हरो भाई, आपे हर फिक्स करहू। ले, त फिर। ए बुआ, समझत हों, समझत हों, रहा टिके रहा। ए नोनी, टिके बाहर तो। ए, बने साफ तो दिखत हे, अभी झन बाहरो, हमन फुतका फुतका हो जाबो। ए, उसने नहीं कहत के बाबू, बाहर मतलब निकल कहत हों, निकल। हाँ, काहे कई ठन तुहर बोली भाषा समझ नहीं आत हे। अउ किसे किहों तानी, इसने त कथा करथन। कथा करथे? अउ काय कथा करही? बाबू, ओ दे आगे। आगे तेला सब्बो झन देखत हन गा। ए बुआ, किसे ठाड़ हो गे नोनी? पानी वानी पूछ। हाँ, आपके तरफ पानी गिरा है कि नहीं? ये बुआ, करम नी फाट जथे ने, नाक ला कटा डारे, गजा खैनी तो, चाहा पानी पूछे बर कहत हों। सॉरी, सॉरी, आप लोगों ने चाय पानी पी लिया? मोर करम नी फाट जथे, चाहा पीहो कि पानी पीहो कहिके पूछ। ले, कहीं नहीं होय, लजात होही नोनी हा। किसे करिहो, रायपुर में पढ़े हे, घर के बुता काम ला टिके नहीं जाने। कैसे नहीं जानती? सब जानती हूँ। आप लोग चाय पियोगे कि शरबत पियोगे? चाय कब होता? चाय गरम, दूध गरम, पीने वाले बेशरम। अच्छा, काले शरबत लान दे। मैं का कहत हों, पियई खवई तो बनत रही। ले, कैसे कहत हो तेला बताओ। ए बुआ, तुमन किसे कहत हो तेला कहो। हमन तो जोन भी आय ले हाँ कथन, 17 झन आइन ने, 17 झन ला हाँ कथन। हमरो धान ले हाँ हे। भैया, ए दारी तोर भर्ती फिक्स हो जाही का स्वागत हे। ए बुआ, हाँ कहो तो के ले अउ का? ले, कब कब किसे किसे करिहो तेला कहो। कब कब किसे किसे नहीं, हमन डायरेक्ट सिंदूर करके जाबो। हमर अंग तो इसने नहीं चले रे बुआ, तुमन किसे करिहो तो देखो। का हे, हमन सोचत हन सीधा मिशन सिंदूर कर देथन कहिके। मिशन सिंदूर? हमन इहाँ काय करे बर आए हन मामा? ते अभी ले नहीं समझे भांचा, तोर भैया बर लड़की देखे आए हन। ए, मैं तो अभी ले समझत रही हूँ। अरे ते काय समझत रहे ते छोड़ भांचा, फिक्स हो गे। जा बाबू, सिंदूर भर। पहली ले सिंदूर। अरे मिशन सिंदूर कंप्लीट होही, तब तो फेर बाकी ला करबो भांचा। बाकी? अउ काय बाचे हे? अरे अभी तो केवल मिशन सिंदूर कंप्लीट होए हे, हैं? अभी तो मिशन हल्दी, मिशन तेल, मिशन डांस सब बाचे हे गा। ममा, this is not fair. मैं तो समझत रहेंव तुमन भैया ला सेना में भर्ती करे आत हो अइसे कहिके, अउ तुमन तो इहाँ एला सेना में भर्ती होए के पहिली शहीद कर देव कदे।